नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के हमारे यूट्यूब चैनल ऑफिशियल साधना में। तो संगवारी हो, आज हमन ह अपन खेत जावत हन, जेमा लेंझा मारे बर जात हन संगवारी हो, और बहुत ही अच्छा मजा आने वाला है। तो आप मन हमारे वीडियो में लास्ट तक जरूर बने रहू। तो संगवारी हो, देखू आज हमन ह कि खेत में कैसे प्रकार के जो बियासी होथे, जो नांगर बइला के सहायता से बियासी करे जाथे, ओला जो छिट्टा छिट्टा जो भी मतलब बीच बीच में जैसे धान नहीं लगे रहय, बोआरा करे रहिथन ओमे, तो ओमा हमन ह वो धान ला जहाँ भी दुगना है, I mean जो घना हवय धान ह, ओला जो जहाँ नहीं लगे ओमे लगाने वाला हन। संगवारी हो, आप मन हमारे वीडियो में लास्ट तक जरूर बने रहो। ये साधना भी हो गए है तैयार। तो संगवारी हो, चलो चलथन खेत की ओर। और खेत जो है बहुत ही दूर में है संगवारी हो, 2 किलोमीटर दूर में है हमार खेत हा। और हमन हा बाइक से जावत हवन, अभी घर में कोई नहीं है, ताला लगावत है साधना, देख सकत हो आप मन हा। त संगवारी हो, चलो चलथन हमन हा। ये देख सकत हो संगवारी हो, हमार छोटे से गांव ला, जो अभी मौसम हा बहुत पानी गिरे के बदली बोलथे जेला, बदली हवय अभी। देख सकत हो पीछे कीचड़ भी हवय, थोड़ा उतना ज़्यादा नहीं है, हल्का फुल्का है। चलो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ लगौना भी लगत हवय। उतना जने जो लेबर है, खेत में लगौना लगात हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, वैसने प्रकार के लगौना लगथे। और यहाँ थरहा भी है संगवारी हो, धान के थरहा के जो, और ये हरे थरहा संगवारी हो, आप मन देख सकत हो, इही ला पूरा खेत में लगाए थे। ओकर बाद वो देख सकत हो, ये महिला फाड़त हवय थरहा ला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन खेत के पास आ गए हन। थोड़ा सा दो चार खेत आगे जाए के बाद हमार खेत ह हेवय। और देख सकत हो, जो खेत हेवय, इसी प्रकार से संगवारी हो, बहुत ही शानदार खेत लगे हवय, धान भी अच्छा से होए हुए हवय, देख सकत हो आप मन। और ये वाला जो हरे संगवारी हो, एला बोआरा कहिथे, और लगौना अलग होथे संगवारी हो, ओमा बहुत जने आदमी मिल करके लगाथे, और एला बोआरा बोले जाथे। देख सकत हो, बोआरा वाला धान भी बहुत ही अच्छा से होए हुए हवय, पानी भी भरे हवय, पानी जो है लगातार गांव में गिरते हवय संगवारी हो। ये देख सकत हो, वो दे, वो साधना बेंदरा आय का कही डरावत हे, देख सकत हो। पहली बार खेत आवत संगवारी हो, हा खेत नहीं आए कभी, आज मोर साथ आवत हे, आवे। ये जे संगवारी हो, आगे हमन खेत, और ये हा बियासी होए संगवारी हो, अपन देख सकत हो। एला नांगर बइला के सहायता से बियासी करे गे हे संगवारी हो। यहाँ जो खाली खाली जगह में हवय, ओमे धान ला भरना है संगवारी हो, ताकि वहाँ पास भी धान हो सके। और यहाँ आगे में राहेर भी बोए हे संगवारी हो, मोर मम्मी ह, आप मन देख सकत हो। अभी तो फले नहीं है, I mean हल्का हल्का से बीज जो है उगे हे, आप मन देख सकत हो, ये दे छोटे छोटे, अभी बाढ़े बर लेट है संगवारी। और ये वाला खेत भी हरे संगवारी हो, ये वाला धान जो है अभी बहुत ही छोटे हवय। त हमन आए ए पर काम करबो, आज पहली बार आए हवन हमू मन ह। और ये देख सकत हो आप मन, यहाँ बीच बीच में धान ही नहीं है संगवारी हो, ये देख सकत हो बोआरा में ऐसे ही होथे। और लगौना रहती त यहाँ कुछ भी करे ल नहीं पड़ती संगवारी हो। बोआरा में जो है लेंझा मारे ल पड़थे, जेला लेंझा बोले जाथे। ये जो नांगर के सहायता से जोते गे हवय खेत ला, यहाँ वही जो हाँ घना घना धान हवय, ओला उखाड़ करके यहाँ बीच बीच में भरना है संगवारी हो। अभी हमन भरने वाला हन, त आप मन हमार वीडियो में लास्ट तक जरूर बने रहिहो संगवारी हो। और यहाँ साधना ला आवय नहीं, मैं ओला सिखाए बर लाए हवं। देखत हे अपन कैसे प्रकार से करही ते। तब चलो संगवारी हो, चलथन हमन ह खेत में उतरथन। सकत हो संगवारी हो, रेंगे नहीं सकत हे। ए दे, ए दे। उलंड सकत हे, देख सकत हो आप मन ह। नहीं उंडा था, मस्त रेंगत हे। ए, चल लगा ना अब यहाँ से। ये दादा। देख सकत हो संगवारी हो, यहाँ बहुत ही घना, I mean, खाली रहिस हे, वहाँ भर चुके हम यहाँ। ये देख सकत हो आप मन ह। अब मैं नहीं भरे हूँ। अलग ही दिखत हे और ये घूमत हे सिर्फ संगवारी हो। अउ भरे हव कहत हे, अभी यहाँ बीच बीच में अउ थोड़ा थोड़ा बचे हे। भरे हव यहाँ ना। बीच में और भी बचे हे संगवारी हो। ये जो धान के यहाँ ब्यासी होए हवय, ये जड़ी जो हवय, एला जहाँ खाली जगह है वहाँ, जैसे कि यहाँ खाली जगह है वहाँ ऐसे भरना होथे संगवारी हो। आप मन देख सकत हो। और यही ला लेंझा मारे वाले बोलथे, लेंझा मारथे। ये जैसने यहाँ के जहाँ घना घना धान है वो जगह ला पकड़ करके खाली जगह में भरना होथे। ये देख सकत हो संगवारी हो, ये दे कुछ ऐसे प्रकार से। और ये देख सकत हो एला, ये भी वैसे करत हे, धान ला भी उखाड़ देथे। वो दे देख सकत हो आप मन ह। संगवारी हो हमार देख सकत हो, बहुत ही अलगा अलगा रहिस हे जो धान है वो लगा लिए हमन। तो संगवारी हो, आज के हमार वीडियो आप मन ला कैसे लगिस हमला प्लीज कमेंट करके जरूर बताहू। और आप मन खेती किसानी कैसे प्रकार से करथव हमला कमेंट करके भी बताहू संगवारी हो। और देख सकत हो हमार धान है कैसे है संगवारी हो, आप मन बताहू हमला। और हमार चैनल में नया हो तो हमार चैनल ला लाइक, सब्सक्राइब और साथ ही साथ अपन दोस्त मन ला भी शेयर करहू संगवारी हो। आप मन के ज़्यादा सपोर्ट नहीं मिलत हे संगवारी हो, तो हमन ला भी सपोर्ट करो। जो दूसर भी भाई बहन मन ला जैसे आप मन सपोर्ट करथव, प्यार करथव, वैसे हमार यूट्यूब चैनल हमन ला भी सपोर्ट करो, प्यार करो संगवारी हो, ताकि हमन भी आप मन के लिए रोज नया नया वीडियो लेकर के आवत रही, ओकर नोटिफिकेशन आप मन तक जल्द से जल्द पहुँच सके संगवारी हो। काहे आप मन जैसे सपोर्ट करहू तो हमार अंदर भी वो सुकून अच्छा लगही संगवारी हो, हमला खुशी होही और वीडियो बनाए के भी इच्छा होही। तो संगवारी हो, मिलता नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।